अस्सलाम वालेकुम नाज़रीन, कोहिस्तान न्यूज़ सर्विस में अॼु ख़बर। थाणो बुलाखान में शहीद बेनज़ीर भुट्टो जी 88 सालगिरह मल्हाई वई। उन मौक़े ते ॿ अलॻि अलॻि तक़रीबूं थियूं, जंहिंमें पीपी लेडीज़ विंग जे अॻवान ऐं शहीद बेनज़ीर भुट्टो जी ख़ासि ख़िदमतगार आपा कलसुम ख़ासकेलिया पारां टाउन कमेटी थाणो बुलाखान में केक कटण जी रस्म अदा कई वई। उन मौक़े ते आपा कलसुम ॻाल्हाईंदे चयो त शहीद राणी दिलेर पीउ जी दिलेर ऐं बहादुर धीअ हुई, जे अवाम ख़ातिर पंहिंजी जान जी क़ुर्बानी ॾेई सिरखुरू थी। तक़रीब में टाउन मुलाज़िम, समाजी अॻवाननि ऐं सहाफ़िन शिरकत कई। सालगिरह जी ॿी तक़रीब पीपी तहलका थाणो बुलाखान पारां प्रेस क्लब में मल्हाई वई। उन मौक़े ते पीपी अॻवान इम्तियाज़ मंगराड़, समाजी अॻवान मोहम्मद हसीन ख़ासकेली ऐं ॿियनि शहीद राणीअ खे ख़राज तहसीम पेश कंदे चयो त शहीद राणी दुनिया जी पहिरीं मुसलमान औरत हुई जेका वज़ीर आज़म थी। हिन जमहूरियत लाइ जान ॾिनी पर आमर आॾो कंध न झुकायो। तक़रीब में पीपी कारकुननि, समाजी शख़्सियतनि ऐं सहाफ़िन वॾे अंग में शिरकत कई। वधीक ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो कोहिस्तान न्यूज़ सर्विस थाणो बुलाखान। रिपोर्ट कोहिस्तान।